बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम एवरीवन। अॼु जे लेक्चर में असां प्रोनाउन ऐं उन जा टाइप्स खे डिस्कस कंदासीं एंड प्रोनाउन जो इस्तेमालु तमामु अहम आहे मुख़्तलिफ़ टेस्टुनि में या एरर डिटेक्शन हुजे, जनरल ग्रामर में MCQs हुजनि त उन में प्रोनाउन जा क्वेश्चन्स ईंदा आहिनि। त अॼु असां हर टाइप जेके टाइप्स आहिनि प्रोनाउन जा उन्हनि खे बि सम्झंदासीं ऐं उन्हनि जो यूज़ कीअं थींदो उन जे यूज़िस खे बि सम्झण जी कोशिशि कंदासीं। सो शुरू कयूं था। Possessive pronoun. Possessive pronoun छा हूंदो आहे? द pronoun that shows possession, कंहिं शइ जी असांखे possession ॾेखारे या मालिकी ॾेखारे। possession जी माना हूंदी आहे त उहा शइ मुंहिंजी आहे, तव्हांजी आहे, हुनजी आहे। possession थो ॾेखारे, मालिकी थो शो करे, त इन खे असां possessive pronoun चवंदासीं। फॉर एग्ज़ाम्पल mine, yours, hers, ours, theirs and its, they are possessive pronouns. I bought this watch, it is mine. She has a car, it is hers. इन में असां जेका कॉमनली असां वटि कन्फ्यूजन हूंदी आहे, इहा कीअं ख़बर पए त हीअ possessive pronoun आहे या possessive adjective आहे? त possessive pronoun कॾहिं बि पाण सां नाउन यूज़ न कंदो आहे। असां हमेशह possessive adjective सां नाउन यूज़ कंदा आहियूं, पर possessive pronoun सां नाउन यूज़ न आहियूं कंदा। So possessive pronoun can stand alone without a noun, but possessive adjective cannot stand alone without a noun. This pen is yours. हिते yours खे असांखे possessive तौरु यूज़ करणो हुयो, पर असां हिते apostrophe ॾिनी आहे त इहो सेंटेंस ग़लति आहे। सही कीअं थींदो? इन खे असां apostrophe हटाईंदासीं। just this pen is yours. Which is pronoun in the following sentence? हिते असांखे that pen is his, हिते his जेको आहे उहो प्रोनाउन आहे, छाकाणि त उन जे अॻियां को बि नाउन वग़ैरह न आहे। न त अगरि नाउन हुजे हा त हिते his एडजेक्टिव थी पियो सघे। सो सही जवाबु हिते करेक्ट ऑप्शन थींदो his. The next topic is demonstrative pronoun. Demonstrative pronoun is used to point towards someone or something. कंहिं शइ ॾांहुं इशारो करण लाइ या का शइ ॾेखारण लाइ असांखे इस्तेमालु थींदो आहे। सिंपल मिसाल आहिनि इन जा this, that, these, those. this असां इस्तेमालु कंदा आहियूं का शइ अगरि असांजी वेझो आहे पर सिंगुलर आहे। मिसाल दिस इज़ माई बुक, उहो बुक मुंहिंजी वेझो आहे ऐं हिकिड़ो ई आहे, सिंगुलर आहे। दैट इस्तेमालु कंदा आहियूं अगरि का शइ परे हुजे असां खां। सो दैट फैन, दैट एरोप्लेन, दैट मून। एंड दीज़ इस्तेमालु कंदासीं जॾहिं प्लूरल हुजनि, दीज़ आर माई बुक्स। एंड दोज़ इस्तेमालु कंदासीं प्लूरल लाइ पर उहे शयूं परे हुजनि। दोज़ वर माई फ्रेंड्स, दोज़ वर दी एलिफेंट्स। Then interrogative pronoun. Interrogative pronoun is used to ask question, सवाल पुछण लाइ कमु ईंदो आहे। नालो ई इंट्रोगेटिव अथसि, इंट्रोगेट करण लाइ, सवाल पुछण लाइ कमु ईंदो आहे। what, which, whose ऐं who, इहे इंट्रोगेटिव pronouns आहिनि। what is his name? whose is that cat? whose मतिलबु कंहिंजो। असां जॾहिं कंहिं शइ जी पुछा कंदा आहियूं पोज़ीशन, त उन जे लाइ असां whose यूज़ कंदा आहियूं। then who broke the window? which one is yours? red one or blue one? ऐं अगरि असां वटि चॉइस आहे, जेकॾहिं असां वटि चॉइस मिलियल आहे त पोइ असां हुते which यूज़ कंदा आहियूं। जीअं असां वटि हिते चॉइस मिलियल आहे red one or blue one, नीरो या ॻाढ़ो, त इहा चॉइस आहे। चॉइस जॾहिं मिलियल हूंदी आहे त यूज़ कंदासीं which। जीअं एग्ज़ाम्पल ॾिसूं, डैश बुक इज़ yours, this one or that one। ॾिसो हिते चॉइस मिलियल आहे, ही बुक या हू बुक, this one or that one। जॾहिं चॉइस मिलियल हूंदी आहे असां which यूज़ कंदासीं। सो which book is yours? डैश पेंसिल इज़ दिस, इट इज़ अलीज़ पेंसिल। हाणे अॻियां असांखे सेंटेंस में हिंट ॾिए पियो त इहा अलीअ जी पेंसिल आहे, त क्वेश्चन छा ठहंदो त इहा पेंसिल कंहिंजी आहे। सो हूज़ पेंसिल इज़ दिस, इहा पेंसिल कंहिंजी आहे, हूज़ इस्तेमालु थींदो हिते। डैश कमिंग टू द पार्टी, इन सेंटेंस में असांखे हाणे ॾिसणो आहे त कहिड़ो वर्ड पुट कयूं जो मीनिंग बि क्लियर हुजे ऐं सही थिए। त हू त इस्तेमालु नथा करे सघूं, छाकाणि त असां वटि पोइ वरी हेल्पिंग वर्ब न थींदो। which इस्तेमालु न थींदो, which कमिंग सही न आहे। who's coming, that's not, who's coming ही सही आहे, डी ऑप्शन। बिकॉज़ हिते who's जी माना आहे who is। सो सही जुमिलो इहो थींदो त who is coming to the party, पार्टीअ ते केरु अची रहियो आहे।
Now that will be correct answer. So the correct answer is D. Who's coming to the party? हिन who's ऐं ऑप्शन सी में जेको who's आहे ने who's ऐं D वारे who's में फ़र्क़ु आहे. सो D वारो D ऑप्शन में जेको who's आहे उहो शॉर्ट फॉर्म आहे, कंट्रेक्शन आहे who is जो. हिते असांखे who is खपंदो, who is coming to the party. उन खां पोइ इंडेफिनिट प्रोनाउन जनरल माण्हुनि या शयुनि जे बारे में असां ॻाल्हायूं, कंहिं हिकु माण्हू या शइ खे जेको आहे रिफर न कजे. जनरली असां ॻाल्हायूं जीअं एवरी वन, एवरीबडी, समबडी, त उते असां इंडेफिनिट प्रोनाउन यूज़ कंदा आहियूं. नथिंग, नोबडी, समबडी, एनीबडी, इहे सभई इंडेफिनिट प्रोनाउंस आहिनि. या वन, फ्यू, मेनी, इहे बि इंडेफिनिट प्रोनाउंस आहिनि. ऐं हिन में असांखे इहो यादि करिणो आहे त वन जॾहिं बि हूंदो त उन सां हिते वंस यूज़ थींदो आहे, हिज़ यूज़ न कंदासीं. वन मस्ट नॉट बॉस्ट ऑफ वंस ओन सक्सेस, वन मस्ट नॉट प्रेज़ वन सेल्फ. ऐं ॿिया जेकी बि इंडेफिनिट प्रोनाउंस आहिनि उहे सिंगुलर वर्ब खणंदा आहिनि. सो समबडी हैज़ स्टोलन माई वॉच, फ्यू एस्केप्ड अनहर्ड, मेनी ऑफ देम वर मुस्लिम्स. हिन मेनी ऑफ खां अलावा बाक़ी प्लूरल वर्ब यूज़ थींदो आहे, सिंगुलर वर्ब. वन मस्ट नॉट वेस्ट हिज टाइम न थींदो, हर टाइम न थींदो, वंस टाइम, छो जो वन सां वंस यूज़ थींदो आहे जंहिंमें एपॉस्ट्रॉफी यूज़ थियल आहे. एवरीबडी, हाणे एवरीबडी इंडेफिनिट प्रोनाउन आहे त वर्ब इन सां सिंगुलर यूज़ थियणो आहे. हाणे हिन में ॿ वर्ब्स आहिनि जेके सिंगुलर आहिनि, हिकिड़ो वाज़ आहे ऐं ॿियो इज़ आहे. इन्हनि ॿिनि ऑप्शन्स मां छा पढ़णु घुरिजे, हिन में कहिड़ो ऑप्शन करेक्ट थींदो? हिते ॾिसूं था सेंटेंस में त नाउ यूज़ थियल आहे. नाउ मतिलबु हाणे, यानी कि प्रेज़ेंट जी ॻाल्हि थो करे, त ऑप्शन बी इज़ करेक्ट. अगरि हिते येस्टरडे हुजे हा त पोइ वाज़ करे पिया सघूं. सो एवरीबडी इज़ राइटिंग द लेसन नाउ. Reflexive pronoun. Reflexive pronoun shows the action done by the subject which turns back, means reflects upon the subject. जेको न कई वरी रिफ्लेक्ट करे सब्जेक्ट जे ई कम खे. फॉर एग्जाम्पल माई सेल्फ, योर सेल्फ, हर सेल्फ, हिम सेल्फ, इहे रिफ्लेक्सिव प्रोनाउंस आहिनि. हाणे वी हर्ट आर सेल्व्स, त इन जो मतिलबु आहे त कमु करण वारा बि असां हुआसीं ऐं हर्ट बि असां ई थियासीं. त रिफ्लेक्सिव प्रोनाउन जेको कमु कंदो सब्जेक्ट उन खे ई वरी रिफ्लेक्ट बैक कंदो, इन खे असां रिफ्लेक्सिव प्रोनाउन चवंदासीं. ही हर्ट हिमसेल्फ, शाज़िया हर्ट हर सेल्फ, इहे रिफ्लेक्सिव प्रोनाउंस आहिनि. हाणे रिफ्लेक्सिव प्रोनाउन ऐं इम्फेटिक प्रोनाउंस साॻा ई आहिनि, पर उन्हनि ॿिन्ही में फ़र्क़ु छा हूंदो आहे इम्फेटिक प्रोनाउन ऐं रिफ्लेक्सिव प्रोनाउन में? त इम्फेटिक प्रोनाउन जस्ट एम्फसाइज़ कंदो आहे, ज़ोर भराईंदो आहे त हीउ कमु सब्जेक्ट कयो आहे. फॉर एग्जाम्पल असां चऊं आई माई सेल्फ मेड दीज़ टॉइज़. सो माई सेल्फ हिते इहो शो थो करे त मूं इहे रांदीका ठाहिया आहिनि. हाणे जेको रिफ्लेक्शन वग़ैरह कम जो मूं ते नथो पए, जस्ट मां इहो एम्फसाइज़ थो कयां, ज़ोर थो भरियां त इहो कमु मूं कयो आहे. अच्छा, वी वुड बेटर हरी आर सेल्व्स. त हिते असांखे इहो ॾिसणो आहे त हमेशह मीट, फील, रिलैक्स, अफोर्ड, इन्हनि सां एडजेक्टिव ऐं या वरी गेट अप, हरी अप, लाई डाउन, मीट, रिमेंबर, इहे जेके बि आहिनि इन्हनि सां जेको आहे रिफ्लेक्सिव प्रोनाउन यूज़ थींदो. देन डिस्ट्रीब्यूटिव प्रोनाउन. डिस्ट्रीब्यूटिव प्रोनाउंस जेके आहिनि उहे कहिड़ा आहिनि? ईच ऑफ, ईच, टुक, आइदर ऑफ, नाइदर ऑफ, इहे जेके आहिनि उहे डिस्ट्रीब्यूटिव प्रोनाउन आहिनि. ऐं डिस्ट्रीब्यूटिव प्रोनाउन जो रूल इहो आहे, एरर डिटेक्शन में बि तव्हांखे इहो हेल्पफुल थींदो, त डिस्ट्रीब्यूटिव प्रोनाउन सां नाउन प्लूरल यूज़ थींदो, पर उहे वर्ब सिंगुलर खणंदा आहिनि. जीअं हिते ॾिसो ईच ऑफ, त नाउन आहे बॉइज़, प्लूरल नाउन आहे, पर वर्ब असां हुन सां सिंगुलर यूज़ कयो आहे. सो गेट न थींदो, गेट्स. ईच ऑफ द बॉइज़ गेट्स अ प्राइज़. आइदर ऑफ देम, सो आइदर ऑफ इहो डिस्ट्रीब्यूटिव प्रोनाउन आहे, त इन सां असांखे वर्ब हिते सिंगुलर यूज़ करिणो आहे. डिस्ट्रीब्यूटिव प्रोनाउन सां सिंगुलर वर्ब यूज़ थींदो, हिते सिंगुलर वर्ब थींदो इज़. आइदर ऑफ देम इज़ गिल्टी ऑफ मर्डर. सो द करेक्ट ऑप्शन इज़ ए, बी, इज़. एनी ऑफ द थ्री गर्ल्स, ही बि डिस्ट्रीब्यूटिव प्रोनाउन आहे. एनी ऑफ थ्री, एनी ऑफ, आइदर ऑफ, ईच ऑफ, त नाउन असां ॾिसो प्लूरल यूज़ कयो आहे,
पर उन सां वर्ब सिंगुलर यूज़ थींदो। असां ईअं न चवंदासीं त गर्ल्स आहे त हिते आर लॻंदो या छा, त इन में असांखे इहो न आहे, इन में कंफ्यूज़ न आहे थियणो। सिंपली ॾिसो सब्जेक्ट डिस्ट्रीब्यूटिव प्रोनाउन आहे, उन जो मतिलबु आहे त हिते सिंगुलर वर्ब यूज़ थींदो। सो एनी ऑफ दी 3 गर्ल्स हैज़ ब्रोकन द ग्लास, छाकाणि त थर्ड फॉर्म हेॾां लॻल आहे, प्रेज़ेंट परफेक्ट आहे, असां हिते हैज़ यूज़ कंदासीं। ओके, रिलेटिव प्रोनाउन। रिलेटिव प्रोनाउन छा हूंदो आहे? Relative pronoun is used to relate someone. It is used to refer or relate to some noun going before, which is called a antecedent. For example, we met Arsalan who helped me. हाणे हिते antecedent कहिड़ो आहे? Arsalan. सो उहो नाउन हूंदो आहे जेको रिलेटिव प्रोनाउन खां पहिरियां यूज़ थिए ऐं उनखे उहो रिलेट करे, उन सां ई उहो उनखे ई डील करे ईअं चऊं, या उनजी लाइ इस्तेमालु थियल हुजे त असां उनखे एंटीसीडेंट चवंदा आहियूं। सो हिते एंटीसीडेंट आहे अरसलान। असां अरसलान सां मिलियासीं जंहिं असांजी मदद कई, सो हिते हू जी माना थींदी जंहिं। रिलेटिव प्रोनाउंस कहिड़ा कहिड़ा आहिनि? हू जेको माण्हुनि जे लाइ इस्तेमालु थींदो आहे, पर्सन्स जे लाइ, दिस द मैन हू इज़ ऑनेस्ट इज़ ट्रस्टेड, he who hesitates is lost। उन खां पोइ which जेको शयुनि जे लाइ इस्तेमालु थींदो आहे, the books which help you most are those which make you think most। त इहो हिते बुक्स जे लाइ which इस्तेमालु कयोसीं, वरी हिते उन्हनि जे लाइ वरी बि which इस्तेमालु कयोसीं। सो शयुनि जे लाइ असां which इस्तेमालु कंदा आहियूं, या जानवरनि जे लाइ बि which इस्तेमालु करे सघिजनि थो। दैट पर्सन जे लाइ बि इस्तेमालु थींदी आहे, त शयुनि जे लाइ बि इस्तेमालु थींदी आहे। फॉर एग्ज़ाम्पल, दिस इज़ द पर्स दैट ही हैड स्टोलन, or he is the person, only he is the person that we can trust। whose possessive case में इस्तेमालु थींदो आहे, जंहिं जो, सिंधी में माना हिन जी कढंदो जंहिं जो। सो आई saw a man whose hair were long, त मां हिकु माण्हू ॾिठो जंहिं जा वार डिघा हुया। ऐं हिन में हिकिड़ी ॿी पॉइंट बि यादि कयो त हेयर प्लूरल आहे हूंदो आहे, ऐं उन सां वर्ब यूज़ कंदा आहियूं प्लूरल, वर या आर, हेयर इज़ न थींदो, ठीकु। whom असां ऑब्जेक्टिव केस में इस्तेमालु कंदा आहियूं। फॉर एग्ज़ाम्पल, वी हैव कॉल्ड द मैन whom we met, जंहिं सां असां मिलिया हुयासीं, असां उन माण्हूअ खे सॾु कयो जंहिं सां असां मिलिया हुयासीं। त whom जी माना हिते थींदी जंहिं सां, ऐं इहो ऑब्जेक्ट लाइ इस्तेमालु थो थिए। त कंहिंसां तव्हां कंहिंखे तव्हां सॾु कयो, चवंदासीं उन माण्हूअ खे जंहिं सां असां मिलिया हुयासीं। सो हिते उहो ऑब्जेक्ट जे लाइ इस्तेमालु थींदो whom। नोट त हू जेका आहे उहा माण्हुनि जे लाइ इस्तेमालु थींदी आहे, पर्सन्स जे लाइ। which शयुनि जे लाइ इस्तेमालु थींदी आहे, त दैट ॿिन्ही जे लाइ इस्तेमालु थी सघे थी। पोइ कीअं ख़बर पए त किथे असां दैट इस्तेमालु कयूं या न कयूं? त इन जे लाइ इहो आहे त जे ॾिसो अगरि एनी, ऑल ऐं ओनली हुजे त उते असांखे दैट इस्तेमालु करणी आहे। फॉर एग्ज़ाम्पल, ओनली पर्सन डैश आई बिलीव इज़ अली, सो हिते असां दैट इस्तेमालु कंदासीं बिकॉज़ ऑफ ओनली। एनी मैन दैट लिसन्स टू यू इज़ फूल, एनी यूज़ थियल आहे त असां हिते छा इस्तेमालु कयोसीं? दैट इस्तेमालु कयोसीं। ही जेके वर्ड्स आहिनि इन्हनि खे असां रिलेटिव कंपाउंड रिलेटिव्स चवंदा आहियूं। हू एवर, वाट एवर, विच एवर, हू सो एवर, इहे रिलेटिव प्रोनाउंस आहिनि, पर इहे कंपाउंड रिलेटिव प्रोनाउंस आहिनि। ही एक्सरसाइज़ आहे एंड दिस इज़ योर होमवर्क। ही तव्हां एक्सरसाइज़ कंदा ऐं इनखे सॉल्व कंदा, एंड इफ़ यू हैव एनी कंफ्यूजन you can ask। This was our lecture about types of pronoun, and there were so many things that you learned, and if you still have any confusion you can ask। and जेका बि तव्हांखे सजेशन वग़ैरह आहे तव्हां कमेंट में असांखे ॿुधाए सघो था। अगरि तव्हां जूं कमेंट्स इम्प्रूवमेंट जे लाइ हुजनि, क्रिटिसिज़म फॉर करेक्शन हुजे। थैंक यू वेरी मच, सी यू इन द नेक्स्ट वीडियो।